डॉक्टर हरिगोविंद राय सब दर्शक लोग के हम गोड़ लागतनी नमस्कार करतनी। रवा सब बहुत बहुत धन्यवाद के पात्र बनी। हमार वीडियो देखिला, लाइक शेयर सब्सक्राइब करीला, अधिक से अधिक लोग के भेजिला, बड़ा खुशी के बात बा। रवा सब के हम आभार व्यक्त करतनी। आज ये वीडियो के माध्यम से हमनी के हार्ट अटैक के बारे में जानकारी कही जाओ। हृदय के गति अबाध गति से एकदम चल रहल बा, ये हमेशा चलत रहेला। एक सेकेंड हृदय के आराम ना हो। कार्डियक मसल अलग भगवान बनौले बानी वहाँ के, एकर मसल बहुत मजबूत होला हृदय के। हृदय पूरा शरीर में रक्त के संचार करेला। एक एक सेल तक हृदय जौन बा पोषण के काम करेला। ब्लड के माध्यम से ब्लड भेजेला, हृदय के द्वारा ब्लड जाला पूरा शरीर में। ब्लड जाए के मतलब है कि ऑक्सीजन जाला। ब्लड के प्रधान काम हो, मुख्य हो ऑक्सीजन के ढोवल। ऑक्सीजन पूरा हर अंग के चाही, ऐसे ऑक्सीजन पहुँचावे के काम ब्लड के माध्यम से होला। तो पूरा शरीर के पोषण हृदय के द्वारा होला। और हृदय के पोषण भी हृदय भगवान के ऐसा व्यवस्था बा कि जहाँ से महाधमनी निकलत या हृदय से पूरा शरीर में ब्लड सप्लाई खातिर के ओकरा एकदम जरिए एगो कोरोनरी आर्टरी निकले ले। और वो कोरोनरी आर्टरी जौन बेतन ओकरा से जौन ब्लड जाला वो पूरा हृदय के सप्लाई देला। अपन हृदय ओकरा से पोषित होला, हृदय के पोषण होला, हृदय के ऑक्सीजन मिलेला, वही से बल प्रदान होला। तो हार्ट अटैक के मतलब है कि अगर कोरोनरी आर्टरी में कहीं भी ब्लॉकेज नियन हो जाई, जैसे कोलेस्ट्रॉल की मात्रा बढ़ जाला। कोलेस्ट्रॉल पर हम वीडियो बनाई अलग से बताई का चीज़ है। मोटा मोटी इतने जाने कि अगर हमनी के आर्टरी में अगर धमनी में गंदा चीज़ बैठ गई, ओकरा में कचड़ा बैठ गई, तो खून के प्रवाह होखे में, खून के ओकरा में आवे जाए में दिक्कत हुई। तो जौन चाही सप्लाई, जौन चाही पहुँचे के खून उ ना पहुँच पाई। ऐसे नतीजा होला कि हार्ट के सप्लाई ना हो पावेला ब्लड के। कोरोनरी में अगर थोड़ा सा भी ब्लॉकेज हो जाई, चाहे कहीं से थक्का रवा शरीर में बा खून में, वो अगर जाके वो में अटक गई तो एथेरोस्क्लेरोसिस कहल जाला एकरा के। तो अगर हो गई लो तरह के थ्रोम्बस कोनो भी अगर छोटा सा भी कण बा, थक्का बा ब्लड के, तो वो अगर कहीं रुक जाई जाके नली में, कोरोनरी आर्टरी में, तो ब्लड के सप्लाई हार्ट के ना मिली। नतीजा होला कि ब्लड के सप्लाई के अभाव में हृदय के खूब ज़्यादा काम करे के पड़ेला ना, तो परेशान हो जाला हृदय, पसीना आवे लागेला शरीर में, ब्रेन के सप्लाई ना होला ब्लड के, तो चक्कर आवे लागी, एकरा में परेशान हो जाला आदमी। सीना में दर्द होखे लागी। जब खूब ज़्यादा मेहनत जे करी ओकरा तकलीफ होई ना, तो हृदय के भी जब ज़्यादा तकलीफ करे, मेहनत करे के पड़ेला तो तकलीफ होला, तो सीना में दर्द होखे लागी। सीना में दर्द, पसीना, चक्कर। खास करके जे मोटापा वाला आदमी बा, मोटा आदमी बा, व्यायाम हम नहीं करत, चाहे डायबिटीज़ के रोगी बा, परेशान बा, बहुत दिन से ओकरा ब्लॉकेज होता, पता नहीं खे, जानकारी नहीं खे, बहुत ज़्यादा मेहनत कर देला, अब ब्लड के सप्लाई ना मिलल तो परेशान हो जाला। ऐसे देख ले जिम उम में बहुत ज़्यादा आजकल सुन में आवता है कि हार्ट अटैक आ गई। वो पहले से ब्लॉकेज बा, जिम कैला पर बहुत ज़्यादा मेहनत करे के पड़ल, रक्त के संचार बढ़ी तो पहुँच ना पावेला ब्लॉकेज में। जौन भी कचरा भरल बा नली में, तो उनमें ब्लड ना जा पाई। नतीजा हुई कि हृदय के पोषण ना हुई तो हार्ट अटैक हो जाला। तो एकरा में हृदय के नस, हृदय के जौन नली बा, जौन की पोषण करता कोरोनरी आर्टरी,
कहीं भी ब्लॉकेज बा तो ओकरा के वासोडाइलेटर औषधि दिहल जाले जौना से कि नली फैल जाओ। तो नली फैल जाले तो ब्लड के आवागमन सही हो जाला। जैसे हार्ट अटैक के मरीज तुरंत रिकवरी हो जाला। आई बहुत जल्दी ओके दवाई मिल गई तब तो बहुत जल्दी रिकवरी हो जाई। आ विलम्ब होला तब समस्या खड़ा हो जाला। तो नली के फैलावे खातिर के ही औषधि एकरा में दिहल जाला कि जौन हमनी के खून के रक्त के प्रवाह बा जौन नली से, उ नली में जौन कचरा बा ओकरा से जाम भइल बा ओकरा में फैलाव हो जाओ। वो फैलाव हो जाई तो आवे जाए लगी। अब ई कैसे होला एकरा बारे में जाने जब काहे हो जाला। तो काहे हो जाला एकरा कारण यह बा कि रुआ शारीरिक श्रम कम करतनी। शारीरिक श्रम करे के चाही ताकि रक्त के प्रवाह एकदम बढ़िया रहे। हमनी के भोजन में शुगर माने चीनी हो गई, शुगर, साल्ट माने नमक। तो शुगर, साल्ट आ फैटी चीज कम लेवे के चाही, बहुत कम मात्रा में। एकरे से कोलेस्ट्रॉल की मात्रा बढ़ जाला। कोलेस्ट्रॉल बढ़ा दी यानी कचड़ा भर जाई। तो कोलेस्ट्रॉल दो प्रकार के होला, एगो गुड होला एगो बैड होला। गुड तरह के बहुत काम करी आ बैड जौन बात जाम करी। दो गो चीज जान ली, जौन गुड बात रवा के काम करी आ जौन बैड बात नली के जाम करी। तो ए पर हमेशा ध्यान देवे के चाही। बैड कैसे बनेला, खराब जौन कोलेस्ट्रॉल बा कैसे बनेला। जे शुगर खाता, साल्ट खाता, जे फैट खाता ओकरा बढ़ी। ऐसे परहेज करे के चाही शुगर, साल्ट और फैट से। आ एक्सरसाइज करे के चाही, खूब अच्छा से अच्छा एक्सरसाइज करे के चाही। मेंटल स्ट्रेस ना रखे के चाही, मानसिक तनाव ना रहे के चाही। तो मानसिक तनाव भी एक कारण बा। मानसिक तनाव रहे के ना रहे के चाही। कोलेस्ट्रॉल पर हमेशा ध्यान देवे के चाही। कोलेस्ट्रॉल जांच उच करावत रहे के चाही। कोलेस्ट्रॉल बढ़े ना, कोलेस्ट्रॉल बढ़ी तो रवा के परेशानी करी। तो कोलेस्ट्रॉल कम करे वाली दवाई रोटावास्टाटिन आवेला, और भी दवा बा 10 mg 20 mg कुल चले लीसन। तो ये हृदय रोग जो विशेषज्ञ बा कुल चलावेला देला। खून के पतला करे वाला दवा चले लीसन, इकोस्प्रिन वगैरह, ओकर कुल डोज बा। तो हृदय रोग के जे विशेषज्ञ बा वो एकरा बारे में विधिवत बताई। लेकिन कहे के मतलब बा हमरा कि हार्ट अटैक से बचे के बा तो रउआ शुगर, साल्ट, फैट पर कंट्रोल करी, एक्सरसाइज करी, मानसिक तनाव मत रखी। अगर केहू के डायबिटीज बा, मधुमेह के बीमारी बा तो अपना डायबिटीज़ के कंट्रोल करो। डायबिटीज़ कैसे कंट्रोल होला एकर हम वीडियो बनौले बानी, और वह सब ओकरा के ध्यान से देखब, अपना डायबिटीज़ के कंट्रोल करब। तो जेकर डायबिटीज़ कंट्रोल रही, जेकर कोलेस्ट्रॉल कंट्रोल रही, ओकरा हार्ट अटैक ना हुई। एकदम हमेशा ध्यान देवे के चाही। बहुत परेशान भेला के काम नहीं है एकरा में। जैसे बहुत आदमी टाइट कपड़ा पहनेला, तो टाइट कपड़ा भी नहीं पहने के चाही, ढीला ढाला कपड़ा पहने के चाही, ताकि हमारे शरीर के जौन बा नस मत दबसन, सर्कुलेटरी सिस्टम सर्कुलेशन होत रहो। बहुत लोग बा कि चाप के पहन ली, पूरा शरीर जौन बा तो चपाइल बिया। अब ओकरा में दिक्कत होके लगी। कमर में अगर चाप के पहन ले आदमी अपन कपड़ा, तो पैर के नीचे झंझनाहट होके लगी, ब्लड सप्लाई ना जाई, दिक्कत होके लगी। तो ब्लड के सप्लाई में अवरोध होला, ऐसे हार्ट अटैक होला। आई खास करके कोलेस्ट्रॉल से होला। आ कोलेस्ट्रॉल बढ़ेला शुगर से, साल्ट से, फैट से। तो ब्लड प्रेशर पर भी ध्यान देवे के चाही। जेकर ब्लड प्रेशर हाई रहता है हमेशा ध्यान दे कि हमारा ब्लड प्रेशर हाई ना रहे। नमक कम खाई। नमक तो ऐसा हूँ जौन 5 गो नमक बतावल बा, ओकरा में सबसे सर्वोपरि नमक सेंधा नमक है। तो सेंधा नमक के यूज करे के चाही, वो भी कम मात्रा में यूज करे के चाही। तो आज हमनी के हार्ट अटैक के बारे में और वह सब ये वीडियो के माध्यम से जानकारी प्राप्त कैनी। ये कैसे हो जाला,
एकर बचाव के उपाय का बा। रउआ सब ये वीडियो के अधिक से अधिक लोगन के शेयर करी, अपनहु एकर अनुपालन करी। नमस्कार। जय जय भोजपुरी, घर घर भोजपुरी, प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद। नमस्कार।